देवता है कैसा अनहोनी के होनी असंभव के संभव अनहोनी के होनी कब कैले हनुमान जी जन समय सीता जी के पता लगाव कर असंभव के संभव कब कैले जब रातों रात बूटी नहीं आवे तो हनुमान जी के कितने बड़ाई कैलू बड़ा ही कम बा हनुमान जी सन देवता ना एक भाव लगा देवों के देव रौरा देव हई दानों के मानव का देव माननीय महादेव जी अमर फल चखनी तब भखनी बिलखनी रचनी रामायण के नेव महादेव जी इष्ट देव राम का जो हेत हनुमान भय नहीं लीलनी सूरज जननी सेव महादेव जी महाराज जी हमने के शास्त्र बतावता कि हनुमान जी सूर्य देव के लील गए का है बिना झगड़ा के केहू मारे ना तो काहे लील गए एकर वजह का और भाई बताइए आज काहे लील गए हरि अनंत हरि कथा अनंता यहाँ तक हम विद्वान चाचा लोग के मुख से सुन ले बानी एगो प्रवचन करता बतावत रहले कि जना समय हनुमान जी के जन्म भइल बा ओ समय उनका माई लेके आरो तरीको आ हनुमान जी जन्मे से नटखट रहले हनुमान जी कहल के माई कौना कारण से रोवत आरो कहल के बबुआ ये बेरा तोहरा के हम देखत नहीं आज सवेरे सूर्य देव उगी है तो हमार प्राण निकल जाते हैं तोहरा के हम ना देख पाए हनुमान जी कहल के माई उनका के वो गहे ना दे ना उगी है ना तुम रावण कैसा रावण भक्त बा हमरा के बताई रावण दुनिया में कैसा भक्त बा कि अपन मुड़ी काट कर उरा पर चढ़ा दे तब होला ना तो हंस लगल कि सती रावण जितना हमारा सम्मान करेला ओकरा से बड़ अपमान करेला सती जी कहले तू कैसे कहले कि सुनी अपन 10 मुड़ी काट के हमरा के 10 अंश के पूजा करेला आ 11वां अंश के अपमान करेला तो इसे 11वां रुद्र में जाए तो काहे 11वां रुद्र के पूजा ना करे काहे 11वां अंश के पूजा ना करे तो कि 11वां अंश से जाई तो राम के सेवा भी कर दे रावण के तो कहे के भाग गला तो खास दास होई करुणा निधान के खास दास हई करुणा निधान कबल दर्शन हनुमान जी सब देवता है वहाँ के बोल के ना जानो चाहे एह पार के होके चाहे ओह पार के होके चाहे एह देश के होके चाहे ओ देश के होके ए महाराज चाहे ए दल के होके चाहे ओ दल के तो तारे बोल के जान सब चला बोला गिरी महाराज कहे के भाग का लगा माई की कृपा से सुखी रहे तारे बोला के जान सब केला बोला गिरी
तहरा बिना ना गई तेरी ये मान के तहरा बिना ना वो सबके मान के कबल दर पुरनका ठाट में भगवान के नाम बोले थे आर श्री सीता हो प्रेमा भास चिन्हा जाए नहीं खड़ा हो जाए पंक्ति से तो मतलब लॉय का मारल अल्लाह कावा के दोनों दे ही चिन्हा जाए भाई अंतर बा लॉय के मारल दे ही ताल पहिली अल्लाह कावा के मारल बिना ताले दारू के मारल हम तो देखले बानी ना